मत छुआ चेष्टा कर तार जदि भल मंगल अच्छी हेले ता सुंदर चेहरा मो आखि आगे टिके देखी हो न आसुच ना नाई मो तमे जीवन बदे कि झपिला देखी रखिला आज प्रथम थर पे झपिला देखिला भली एटे बड़ बड़ आखिरे अनेच चिची तुमको लाज लगवा कथा कौन हैला अरे कौन हैला जीवन रे केबे भाबी नाथिली पुणी थरे तम सहित मोर साक्षात हेबा बोली हां जीवन रे भाबा केमिति तब तो दुनिया रे गोटे सुपर मिछुआ ना कौन हैला मिछुआ कहली अरे कौन हैला जरूरी कार्यटे रही जाइथिला बोली मु आसीबारे विलंब हो जाइछि जाओ ना से जरूरी कार्यटा करबा पई एठी तम जरूरी कार्य नुहे ना अरे देखो हाँ देखुची आज तुमको मु साक्षात करबे बोली मो बापा को मु मिछ कथा कही तुम पाखक आसी अरे बा चिनी जे जन्म कल थिबा बापा माँ के तो मिछ कथा कहि पारछि आ मु तो किए सामान्य गोटे झियो ना मते मिछ कथा कहबा पई तुमको केते बेल लागिबो अला देखो भला पाइले बेले बेले मिछ कथा कहबा को मध्य पड़ी थाए तमे जानि छ मिछ कथा को मु जमा भी पसंद करेनी देख तम पाखरे मोर कौन काम भी नहीं तमर जो जरूरी कार्य अच्छी ना से कार्य पथे तमे चली जा से पटे मो सांग मैंने मो अपेक्षारे अच्छी मत जमी हेले भी जीवाक पड़ो आसी बाय गुड गुड बाय तुम पिला दिन साथी
सब कथा कि जाओ भूली तुम छुआ दिन साथी सब कथा कि जाओ भूली तुम्हारी जा थारे मो पिया तू बुझी जा थारे मो प्रिया तात राखी बिमो रानी कारी खबरदार कौन कहला मते पुणी राणी करने पे स्वप्न देखा आरंभ कर देलानी तमे जेते स्वप्न देखिले भी तम राणी मु केबे भी हेई परिबिनी जा जा तुम पिला दिनर साथी सब कथा कि जाओ छुआ दिनर साथी सब कथा कि जाओ तुम्हारी जथरे मो पिया तू बुझी जथरे मो पिया तात राखी बिमु रानी कारी तुम पिला दिनर साथी सब कथा कि जाओ भूली तुम छुआ दिनर साथी सब कथा कि जाओ भूली कहीं मिथि हो सबु बेले तोर पाखे पाखे थी कहूँ मु सत प्रिय जन्म जन्म जाए सात जन्म तोर केबिन केबे मोदोरिया सबु बेले तोर पाखे पाखे थी कहूँ मु सत प्रिय जन्म जन्म जाए सात जन्म तोर केबे मोदोरिया तू ही आरंभ तू ही शेष सारा दुनिया जाऊ जहरी तुम पिला दिनर साथी सब कथा कि जाऊ भूली तुमानी जथरे मो प्रिया तू बुझी जथरे मो प्रिया तात राखी बिमु प्राणी कारी तुम पिला दिनर साथी सब कथा कि जाऊ भूली तुम छुआ दिनर साथी सब कथा कि जाऊ भूली तमे पुरा मो पिला दिनर साथी तमे पुरा मो छुआ दिनर साथी आउ ए छोटिया कथा पाई एमिति रागी जाउछ कहीं आहा पिला दिन साथी बोली तम मन जेमिति इच्छा कले मु सेमिति हे जीबी देख हां मुझसे कथा तो कहनी आउ ए केईटा दिन भीतर तुम एते बदली जाइछ जी मु तुमको विश्वास करबा भी मते कष्ट हे जाउछि देखंतु आदर्श से पिला दिन मिची मिची का खेलटा को तमे आज जाए सत मानी आसुच ना सत मानी मैंने तमे राजा को मुराणी हेतिली
ସେଇ କଥାକୁ ସେଇଟା ଛୋଟ ବେଳର କଥା ଏବେ ତ ଆମେ ମାନେ ବଡ଼ ହେଇ ସାରିଛୁ ଆଲୋ ଏଇ ବଡ଼ ହେଲା ସମୟରେ ଏମିତି ଯଦି କହିଲେ ଏ ଲୋକମାନେ କ'ଣ କହିବେ ତମେ ବୁଝିପାରୁଛ ତ? କ'ଣ ହେଲା କ'ଣ ହେଲା ଏବେ ତମେ ଲୋକଙ୍କ କଥା ଶୁଣି ପାରୁଛ ହଁ ଆଲୋ କ'ଣ ହେଲା କଥାରେ ଅଛି କ'ଣ ଅଛି ପୁରୁଣା ସ୍ମୃତିକୁ କେବେ ଭୁଲି ହୁଏ ନା ବୋଲି ଏଥିରେ ହସିବାର କ'ଣ ଅଛି ମୁଁ ନା ସେ ପୁରୁଣା ସ୍ମୃତିକୁ କେବେଠୁ ହାତଠୁ ଛଡ଼ା କରିଦେଇଛି ସେଇଟା ମୁଁ ଜାଣିଛି ତମ ପାଇଁ ଏତିକି ଦେବି ମୋ ହୃଦୟରେ ଭଲ ପାଇବା ଜମା ସେଇଟା ତମ ଚେହେରା ଦେଖିଲେ ମୁଁ ଜାଣିପାରୁଛି ଜାଣି ତ ପାରୁଛ ତମେ ମତେ କେତେ ଭଲ ପାଅ ବୋଲି ତୁମେ ପାଗଳ ଛାଦାସା କଥା କହୁଛ ତୁମେ ଭରାସି ତୁମେ ପାଗଳ ଛାଦାସା କଥା କହୁଛ ତୁମେ ଭରାସି କଥା ମାନି ଚାଲି ଯାରେ কথা মানি ফেরি যারে तुमको जिते कहले भी तुम पछरे पड़छ कहीं पे ପଛରେ ପଡ଼ିବିନି हाँ ତମକୁ ଛୋଟ ବେଳଠୁ ଏତେ ଭଲ ପାଇ ଆସିଛି ମାନେ ନିଶ୍ଚୟ ମୁଁ ତମ କଥାରୁ ପ୍ରେମ ଭାଷାଟିଏ ଶୁଣିବାକୁ ଚାହୁଁଛି परम पूजा पिता महारा अटर द्रमा धाबा शंकर शहर बदिच मुहि आनंद राई जारा आनंद राई जारा आनंद राई जारा आनंद राई जारा मत भावना ही अननरी कथा मानी चाली जा रे कथा मानी फेरी जा रे କ'ଣ ହେଲା ମୁଁ କ'ଣ କହି ଯାଉଛି ତମେ ଭଲରେ ବୁଝିପାରୁଛ ତ ଆରେ ବୁଝିପାରୁଛି କ'ଣ ବୁଝୁଛ କ'ଣ ହେଲା କ'ଣ ବୁଝୁଛ? କ'ଣ ହେଲା କ'ଣ ବୁଝୁଛ? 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 କ'ଣ
ତମେ ମତେ ଭଲ ପାଉଛ ବୋଲି କହୁଛ। ଏ ମୁଁ ତୁମକୁ ଜମା ବି ଭଲ ପାଏନି, କେବଳ ଘୃଣା କରେ ଘୃଣା। ସତରେ ଭଲ ପାଉନି? ହଁ ମ ଆଲୋ ଏଇ କଣ ହେଲା? ତମେ ଜାଣି ଶୁଣି ନ ଜାଣିଲା ପରେ ଏମିତି ଅଭିନୟ କରୁଛ କାହିଁକି? ଏ ମୁଁ କିଛି ବି ଜାଣିନି କି କିଛି ବି ଶୁଣିନି। ଦେଖ ତମ ବାଟ ତମେ ଆଉ ମୋ ବାଟ ମୁଁ। ସେପଟେ ମୋ ସାଙ୍ଗସାଥି ଯାଇକି ଅନେକ ସମୟ ହେଇଗଲାଣି। କଣ ହେଲା? ମୋ ପାଇଁ ବ୍ୟସ୍ତ। ସାଙ୍ଗସାଥି? ହଁ ଆଲୋ ଏଇ କଣ ହେଲା? ଆଗରୁ ତ ତମକୁ ସାଙ୍ଗସାଥି ନଥିଲେ, ଏ କଣ ହେଲା? ସାଙ୍ଗସାଥି ସେତେବେଳେ ବି ଥିଲେ ଆଉ ଆଜି ବି ଅଛନ୍ତି ହେଲା। ଦେଖ ହଁ ଦେଖୁଛି। ଜାଣି ଶୁଣି ଏମିତି ଅବୁଝା ହେବାଟା ଠିକ ହଉନି କହିଦଉଛି। ମୋ ମନ ମୋ ଇଚ୍ଛା ମୁଁ ଯେମିତି ବି କରେ। କାହିଁକି? ସେଥିରେ ତମେ ବାଧା ସୃଷ୍ଟି କରିବା ଲୋକ କିଏ ମୋ? କିଏ? ହଁ ଦେଖ ତମେ ଏଠି ଥାଅ ଆଉ ତମ କାର୍ଯ୍ୟଟା ଠିକ ଭାବରେ ନିବାହ। ମୁଁ ଯାଉଛି ସେପଟେ। ଅବୁଝା